न्हापांम्ह मातृभाषा पत्रकार लिसें बौद्ध जगतया न्हापांम्ह सुधारवादी व्यक्तित्व धर्मादित्य धर्माचार्यया 122क्वःगु बुदिं हंगु दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल जिल्ला समितिया ग्वसालय् च्यासलय् बुधबाः जूगु ज्याझ्वलय् धर्मादित्य धर्माचार्यया बुदिं नाप गुक्वःगु मातृभाषा पत्रकारिता दिवस हंगु खः। यल जिल्ला समितिया नायः मञ्जु बज्राचार्यया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् धर्मादित्य धर्माचार्य पत्रकारिता सिरपाः नं लःल्हाःगु खः। धर्मादित्य धर्माचार्यजुया 122 क्वःगु जन्म जयन्ती नाप गुक्वःगु मातृभाषा पत्रकारिता दिवस। अथे आः न्हाचः यक्व हे खँ वने धुंकल। धर्मादित्य धर्माचार्य न्हापांम्ह मातृभाषा पत्रकार, वसपोलं पत्रकारिता सुरु याना बिज्याःगु नेपाल सम्बत 1045, आः चाहिँ 1144 थ्यन। अथे जुया निंतिं 100 दँ क्यंगु दु। वसपोलं थ्व नेपाल भाषां पत्रकारिता सुरु याःगु, वसपोलं लँपु क्यना बिज्याःगु 100 दँ सुरु जूगु दु। थ्व हे लसताय् चाहिँ नि आः झीसं थौं धर्मादित्य धर्माचार्य पत्रकारिता सिरपाः लःल्हायेगु नं यानागु जुल, साथ दिवस नं हनाच्वनागु जुल, नापं शताब्दी वर्ष नं सुरु जूगु दु। लिसलिसें चाहिँ सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ। पत्र सफू पिहां वःगु खः, तर अथे चाहिँ वय्कःया नां मदयाच्वंगु जुल। धर्मादित्य धर्माचार्य प्रचार नाप नेपाल भाषा, नेवाः अधिकार लिसें मातृभाषा पत्रकारिताया ख्यलय् योगदान याना वइच्वंपिं पत्रकारतय्त लःल्हाना वइच्वंगु धर्मादित्य धर्माचार्य पत्रकारिता सिरपाः थुगुसी सुगत रत्न सिन्दुराकारयात लःल्हाःगु खः। थ्व सरिता महर्जन, अले थन चाहिँ थन चाहिँ न्ह्यःने थःगु दसिपौ दीपिं वय्कःपिन्त चाहिँ खादा क्वखाय्कादीत। शर्मिला जोशी, शर्मिला जोशी। श्रेष्ठ, रमिता, दीपा शाक्य, जोएली शाक्य, हर्खबहादुर श्रेष्ठ, मञ्जु शाक्य, हर्खबहादुर, शिवराजदेव बज्राचार्य। ज्याझ्वलय् यल महानगरपालिका वडा 9 या अध्यक्ष राजु महर्जन, नेवाः देय् दबूया नायः पवित्र बज्राचार्य, फ्वनेज्या अध्यक्ष गजुरधन राई, नेपाल पत्रकार महासंघ ललितपुर शाखाया अध्यक्ष सागर न्यौपाने, पत्रकार दबूया नायः नृपेन्द्रलाल श्रेष्ठ, निवर्तमान नायः सुरजवीर बज्राचार्य, सिरपाः दातापाखें सरिता महर्जन, सिरपाः त्याकादीम्ह सुगत रत्न सिन्दुराकार लगायतं मातृभाषा पत्रकारिताया अवस्था व चुनौती लिसें धर्मादित्य धर्माचार्य व्यक्तित्व व योगदानया बारे चर्चा यानादीगु खः। दक्वसिबें न्हापां ला थौं थुगु ज्याझ्वः 122 दँ क्यंगु लसता, नापं तुं हे कन्हय् स्वांया पुन्हिया लसताय्, बुद्ध जयन्ती लसताय् सकल थन झायादीपिं सकल महानुभावपिन्त सुस्वास्थ्य भिन्तुना देछानाच्वना। थन आः खँ यक्व वये धुंकल, थुगुसी चाहिँ विशेष यानाः यल महानगरपालिकां ग्वाहालि याःगु झ्वलय् झीसं न्हापा बितिं थथे 121 गू दँमुँज्या हनेगु झ्वलय् थुगु ज्याझ्वःसं थन हे ब्वइलि झीसं ज्याझ्वः न्ह्याकेगु खः। व ज्याझ्वलय् झीसं प्रतिबद्धता जनयागु थें झीसं थुगुसी वय्कथं ग्वाहालि यायेत ताःलाःगु खः। वय्कः थें याःपिनिगु जीवनी ब्वनाः हे वय्कःपिन्सं झीगु समाजया निंतिं याना थकूगु खँत न्यनाः हे नं झी चाय्कं मचाय्कं थ्व ख्यः नाप आकर्षित जूगु खः। अले झीसं नं थःगु जीवन थ्व हे नेवाः आन्दोलनय् पाना वइच्वनागु खः। स्वयेबलय् झी थीथी ज्याखँयात चाहिँ प्रोफेसन कथं ल्ययाः झी न्ह्याःवनाच्वनागु दु। अथे खःसां तबि नं झीसं झीगु मांभाय्, झीगु संस्कृति, झीगु सम्पदायात ल्यंकेगु निंतिं, झीगु पहिचान ल्यंकेगु निंतिं झी न्ह्यचिलाच्वना। जिं थन नं खनाच्वना। पत्रकारिताया माध्यमं नेवाः ख्यःयात तब्या यायेगु निंतिं ग्वाहालि यानाच्वंपिं दु। कलाकारिताया ख्यः ज्वनाः नं थ्व ख्यःयात चाहिँ तिबः बियाच्वंपिं झी दथुइ दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुं नं नेपाल आदिवासी जनजाति पत्रकार महासंघ नाप सहकार्य यानाः निकः तक राष्ट्रिय मातृभाषा पत्रकारिता सम्मेलन यानागु दु। व हे मातृभाषा सम्मेलन यानागु आधार, व हे मातृभाषा सम्मेलनं छगू चाहिँ नि छु सीदत धाःसा नेपालय् दकलय् मध्ये न्हापां मातृभाषा पत्रकारिता याःम्ह धइम्ह धर्मादित्य धर्माचार्य खः धइगु कथं झीसं छगू मान्यता प्राप्त जूगु खः। झीसं न्हापा धर्मादित्य धर्माचार्य लुमंकेबलय् नेपाःया छम्ह, नेपाल भाषाया छम्ह जक पत्रकार गथे यानाच्वनागुलिं झीसं आः थ्व धर्मादित्य धर्माचार्य नेपाःया न्हापांम्ह मातृभाषा पत्रकार खः धकाः धइगु कथं झीसं वनाच्वनागु दु।